हटा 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 लो। क्या सब बाबू तेरे हाथ लगा दे लो, हाथ लगा दे लो बाबू तेरे। कहाँ कोना गली में बड़ा अभी पीपर के से घूम जाओ देखो है देख ली नया एकदम मकान बनल अभी 1 साल भी नहीं खे भइल है मुहरी रास्ता बा का निकल जाए के है एक अभी 4-5 महीना पहले घर के गृह प्रवेश भइल ये स्थिति देख ली कि का दयनीय स्थिति बा केहू पूछवैया नहीं खे। पूरा एने से एकदम खाली हो रहल बा जैसे लेके लोग भाग रहल बा। एकदम अभी तत्काल भी एकदम अभी कब एथी भइल हो अभी तुरंत अब वही तुरंत मंदिरों गिर गई। मंदिर यहाँ रहा शंकर भगवान के इहो विलीन हो गई बुढ़िया गंगा जी में। है पीपर के गाछ देखते बनी है पोल वगैरह सब लाइन के गिर चुकल। 10 ऊपर मकान गिरली आज सवेरे से कम 10-15 मकान गंगा जी में विलीन हो गई बड़ी सा। है देखी जा रहल बड़ी रउआ आंखों हाल देखिए है देखिए एल्बेस्टर लागल घर जा रहल बा एकरा के देख ली समूचा माल मवेशी के कुछ ना निकलल ये अगला अपन देह लेके भाग गई बड़े। बहुत भयानक स्थिति बा केहू पूछवैया नहीं खे भाई। ई जितना रुपया के शो कैल हलो कि हई ठोकर बना दिहल जाई गंगा जी के रोक दिहल जाई ई कुल पैसा बिना पानी में चली गई। ई सोच ली ऐसे बहुत कष्ट बा यहाँ के जनता के देखी स्थिति एने से का हो रहल बा। लोग अपन लादत बांध के जितना हो तरुए गांव लागल बड़ुए सहयोग से और कौनो जवा सहयोगी नहीं खन कि कौनो दूसरा एथी से ना जे ही भाई लागल बड़ुए ओने से माचल बते एने से लेके चल रहल बा कि हटाओ भाई ई जा रहल बा। अब एकरा में स्थिति नहीं कही तो कहीं कि दिन के कटाव अगर रात में रही तो कितना लोग विलीन हो गई रही। बहुत स्थिति खराब हो चुकल बा। एकदम नए मकान रुआ के देखौनी है कि बहुत मकान अभी तुरंत 6 महीना पहले ओकर कार्यक्रम भई रहा है वो मकान जा रहल बिया। अब देखी मकान के क्रैक क गई मकान एकदम स्थिति पर बिया देखी। लाइन काट दिहल बा। हई कम हई एथी एल्बेस्टरो ना घिचा पा हई हो आदमी हट गेल घिचनिया का हमनी के गुल्ला के हई हटा में फाटे लागल हनु एकरा के तो कम से कम गिराओ जी बाँची ना आई एकरा के कम से कम गिरा दिहल चाहता हूँ हटा दलो कम से कम टीनवा रही तो कहीं आड़ हो जाई टाट न तो हटो बाकी टीनवा घींच लो ना बबुआ तनी आगे मुहे होने करा दे बकबा टीनवा। है मुहे बा रास्ता चली चली चल हम चलते चलो जाना था। देखिए है गई मकान है देखी स्थिति यही तरी आई है तरी आई हटी हो फाट गई बा इहो जा रहल बा। बहुत भयानक स्थिति बा।
हाँ ये कुल जैसे तैसे अपने से मदद क के जे एथी कर रहल बा कि है सामान हटो और कोई एथी नहीं खे तनी हट जाए के बाहर रहिए पसरे बाबू हटो सामने से टीना लग जाए चोट हटो मेला देखत रहो हटो जो से हटो है ना मेला तो लागल बा गंगा जी का मेले लौकता ओने से सामान निकल दो जय श्री राम हाँ निकाला है ना से एकदम फुट जाए पवन है देख ली पूरा मकान ए बड़ा कुल विलीन हो गई सो है यही देखल जाओ एकदम मैंने एकदम है इहो घर जा रहा बा गंगा जी में देख ली देख कुल मकान उजाड़ल जाए नए नए मकान अभी सारा विकल्प फेल हो चुकल बा ए बाबू नत जलना रे बहुत केहू सूझ वाला नहीं खे भैया आइले रहुआ आँखों देखा हाल बढ़ुए कि देखी ग्रामीण जनता अपन सहयोग में लागल बा उजारल पजारल जाता गांव के करीब में मकान एकदम छूट चुकल बा अबे करे थी देखी जा रहल बा हटी सबनी ना महाराज रहुआ सबनी ने का करे अरे लेकी ना मनबो मारे लगो पहले से ताकत लो कि अब एकदम रिक्स हो गई बा 5 दिन से लड़का खैले ना खा 5 दिन से का करबे जब खाइल निमन लौकता एकदम मारे